अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। दुआए गंजुल अर्श। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल मलिकिल कुद्दूस। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अज़ीज़िल जब्बार। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानर रऊफ़ुर रहीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल गफूरुर रहीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल करीमिल हकीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल कविय्यिल अज़ीज़। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल लतीफ़िल ख़बीर। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानस समदिल मअमूद। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल गफूरिल वदूद। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल वकीलिल कफ़ील। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानर रकीबिल हफ़ीज़। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानद दाइमिल क़ाइम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल मुह्यिल मुमीत। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हय्यिल क़य्यूम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल ख़ालिक़िल बारिइल। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अलिय्यिल अज़ीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल वाहिदिल अहद। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल मुमिनिल मुहैमिन। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हसीबिश शहीद। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमिल करीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अव्वलिल क़दीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अव्वलिल आखिर। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानज़ ज़ाहिरिल बातिन। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल कबीरिल मुतआली। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल क़ाज़िल हाजात। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानर रहमानिर रहीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान रब्बिल अर्शिल अज़ीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान रब्बियल अला। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल बुरहानिल सुल्तान। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानस समीउल बसीर। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल वाहिदिल क़हार। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अलीमिल हकीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानस सत्तारिल गफ़्फ़ार। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानर रहमानिद दय्यान। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल कबीरिल अकबर। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अलीमिल अल्लाम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानश शाफिल काफ़ी। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अज़ीमिल बाक़ी। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानस समदिल अहद। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान रब्बिल अर्ज़ि वस समावात। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल ख़ालिक़िल मख़लूक़ात। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान मन ख़लक़ल लैला वन नहार। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल ख़ालिक़िर रज़्ज़ाक़। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल फ़त्ताहिल अलीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अज़ीज़िल ग़नी। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल गफूरिश शकूर। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अज़ीमिल अलीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान ज़िल मुल्कि वल मलकूत। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान ज़िल इज़्ज़ति वल अज़्मह। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान ज़िल हैबति वल क़ुद्रह। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान ज़िल किब्रियाइ वल जबरूत। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान सत्तारिल अज़ीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान ज़िल हिबति वल क़ुद्रति। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान ज़िल किब्रियाइ वल जबरूत। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हान सत्तारिल अज़ीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल आलिमिल ग़ैब। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हमीदिल मजीद। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हकीमिल क़दीम। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल क़ादिरिस सत्तार। ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानस समीउल अलीम।
لا إله إلا الله سبحان الغني العظيم. لا إله إلا الله سبحان العلام السلام. لا إله إلا الله سبحان ملك النصير. لا إله إلا الله سبحان الغني الرحمن. لا إله إلا الله سبحان الكريم الحسنات. لا إله إلا الله سبحان الولي الحسنات. لا إله إلا الله سبحان الصبور الستار. لا إله إلا الله سبحان الخالق النور. لا إله إلا الله سبحان الغني المعجز. لا إله إلا الله سبحان فازل الشكور. لا إله إلا الله سبحان الغني القديم. لا إله إلا الله سبحان ذي الجلال المبين. لا إله إلا الله سبحان الخالق المخلص. لا إله إلا الله سبحان الصادق الوعد. لا إله إلا الله سبحان الحق المبين. لا إله إلا الله سبحان ذي القوة المتين. لا إله إلا الله سبحان الكبي العزيز. لا إله إلا الله سبحان العلام الغيوب. لا إله إلا الله سبحان الحي الذي لا يموت. لا إله إلا الله سبحان ستار العيوب. لا إله إلا الله سبحان المستعان الغفور. لا إله إلا الله سبحان رب العالمين. لا إله إلا الله سبحان الرحمن الستار. لا إله إلا الله سبحان الرحيم الغفار. لا إله إلا الله سبحان العزيز الوهاب. لا إله إلا الله سبحان القادر المقدر. لا إله إلا الله سبحان ذي الغفران الحليم. لا إله إلا الله سبحان المالك الملك. لا إله إلا الله سبحان البارئ المصور. لا إله إلا الله سبحان العزيز الجبار. لا إله إلا الله سبحان الجبار المتكبر. لا إله إلا الله سبحان الله عما يصفون. لا إله إلا الله سبحان القدوس السبوح. لا إله إلا الله سبحان رب الملائكة والروح. لا إله إلا الله سبحان ذي الآلاء والنعمة. لا إله إلا الله سبحان الملك المقصود. لا إله إلا الله سبحان الحنان المنان. لا إله إلا الله آدم سفيح الله. لا إله إلا الله نوح نجي الله. لا إله إلا الله إبراهيم خليل الله. لا إله إلا الله إسماعيل ذبيح الله. لا إله إلا الله موسى كليم الله. لا إله إلا الله داود خليفة الله. لا إله إلا الله عيسى روح الله. لا إله إلا الله محمد رسول الله وصلى الله تعالى على خير خلقه ونوره وعرشه وزينة فرشه أفضل الأنبياء والمرسلين سيدنا وسندنا وشفيعنا وحبيبنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأهل بيته وأزواجه وذرياته أجمعين وعلى عباد الله الصالحين برحمتك يا أرحم الراحمين. صدق الله العظيम. दुआए गंजुल अर्श। इस मुबारक दुआ का पढ़ना मौजिब सवाब दारीन वसूल मुनाफिदीन व दुनिया वसत व कुशादगी रिज़्क़ और अहलुल मुश्किलात है। ला इलाज मरीज़ और मशहूर मरीज़ पर पढ़ कर दम करने से इंशाअल्लाहुल अज़ीज़ सेहत होगी। सदक़ल्लाहुल अज़ीम।